अबे सुन ना, जिहाँ दिखबे तिहाँ तोला मारबो। हाँ। का अतरंगी आइडिया हा कैसे आथे दिमाग में? मतलब शुरू से इसने दिमाग इसने चलथे, मतलब थोड़ा उटपटांग उटपटांग। टूरी मन ना शायरी वायरी बोले ना, मोर माथा सरक जाथे मोर। मोला इतना टूरा मन ओकर वीडियो भेजथे भाई, एक बार रोस्ट करना भाई, ऐसे ही। रोस्ट कर देता सही ला। हाँ, रीच आ जाथे मोर। गांव में इंस्टाग्राम के भी का क्रेज चलत हे? छत्तीसगढ़ में अगर तोला फेमस होना है, त सबसे शॉर्टकट तरीका है भाई, शादी कर ले और डौकी डौका रील बना। तो आप मन के पापा के बॉन्डिंग कैसे, मतलब कैसे? रात कन 10 बजे वो घर आगे, मतलब ओकर नजर में पढ़त दिखना चाहिए। और ते कहूँ सूते होते हैं, तो ते सूते रहे, सीधा मारे के चालू। तो छत्तीसगढ़ में अंटा गोली आगे, हाँ, लोग फिक्स करत हे। सनन वनन आथे। काम तो छोटे छोटे लइका मन पूरा दुनिया भर के नशा करथे। तो गांव में फुल महतारी वंदना पैसा मिलिस हे? महतारी वंदन पैसा मिले हे, ओकरे लइका मन ला जॉब नहीं मिलत हे, का करी बेचारी बेचारा मन तने। रायपुर मतलब मोला पोसाए नहीं। काबर अइसने? तीन झन लड़का मन बाइक में जातिस, मोर कपड़ा में थूक दिस। मैं का बोला हूँ भाई, हैं? उल्टा सीधा मोला बके के चालू ना, बे, आँखी नीचे कर, आँखी नीचे कर। मैं एक शब्द मन देखत रहेगा मोला, एक घूं कुछ बोलो, ई मेर मोला मारी भाई। हाँ। तो का लगथे रायपुर पुलिस ला का एडवाइस? ओ भाई, सबसे पहली यार घूमथे ना छपरी वपरी टूरा मन दे, वार्निंग दे दे, कुछ नहीं, उठक बैठक कराई यहाँ, आज के बाद नहीं करना, फिर तन चले रायपुर को यहाँ। जय जोहार संगवारी हो। आज के हमर जो पॉडकास्ट हे, ओमा बहुत ही खास शख्स आए हे, जेकर नाम हे हेमंत ऑलराउंडर, और एह सही में ऑलराउंडर हे, है ना। एह क्रिएटर हे, एंटरटेनर हे, रोस्टर हे और छत्तीसगढ़ी भाषा के असली ठेकेदार हे। मैं इसना काबर बोलत हूँ, because एकर रील हा हर मोबाइल स्क्रीन में छाए हुए हे और एकर रोस्ट हा इतना वायरल होथे कि आए दिन ओकर व्यूज ह बढ़त जाथे। और मैं जब एकर ले मिले हौं, एकर करा अतका कहानी हे एकर गांव के, रायपुर के, छत्तीसगढ़ी के, राजनीति के और पता नहीं का का के। तो आप मन भी सुनो और देखो हेमंत ऑलराउंडर ला, के टाइप के एमन वीडियो बनाथे, रोस्ट करथे और ये पॉडकास्ट भी बहुत अलग है। तो अंत तक जरूर देखिया। धन्यवाद हेमंत भाई, आप मन हमर पॉडकास्ट में टाइम निकाले हा। कहाँ ले आए हा, धरसीवा? मैं धरसीवा के आगे 10 किलोमीटर पड़थे हमर गांव, तरपोंगी सड्डू, हाईवे रोड में ही है, रायपुर बिलासपुर रोड में ही। अच्छा, वहाँ आना जाना होथे, एक्सीडेंट बहुत होथे वहाँ। अरे बहुत ज़्यादा भाई, मतलब हर 2 दिन में मतलब एक मर्डर वर्डर तो फ्री, मतलब ऐसे रोड में ही मरना फिक्स है, ट्रक व्रक में। हाँ। रोड में। मतलब देखबे 2 दिन में, 3 दिन में मतलब एक्सीडेंट देखना चाहिए इसे। तो जेन मन हेमंत भाई के वीडियो नहीं देखे हे, ओमन ला हमन डिस्क्रिप्शन में लिंक दे देबो। और जाके इंस्टाग्राम में सारा वीडियो देखा। तो पहला क्वेश्चन यही है कि इतका अतरंगी आइडिया हा कैसे आथे दिमाग में? अतरंगी आइडिया तो जो मतलब शुरू से इसने दिमाग इसने चलथे, मतलब थोड़ा उटपटांग उटपटांग चीज़, मतलब ऐसे कॉमेडी तो ऐसे नहीं है कि मतलब कॉमेडी ऐसे लगथे, मतलब कि सीख नहीं सकत थोड़ा कॉमेडी ला, थोड़ा अंदर में ही हवय तभे कुछ आही समझ ऐसे लगथे। थोड़ा बचपन से ही थोड़ा इसने उटपटांग चीज़ ज़्यादा चलथे, तेकर सेती मतलब अभी थोड़ा बहुत समझ आथे। इंस्टा में एकाध दो ठो वीडियो देखबे ना, तो वही हिसाब से तान फिर मतलब अपन छत्तीसगढ़ी लैंग्वेज में कन्वर्ट करके इसे मतलब बनाए कोशिश करते हैं इसे। तो स्टार्टिंग कैसे करे रहा आप मन? स्टार्टिंग तो भाई बहुत पहली से, मतलब 4-5 साल पहले से मैं यूट्यूब में करत रहे हूँ, लेकिन थोड़ा मतलब गलत टाइप की वीडियो बनात रहे हूँ, गाली गलौज करके। अच्छा, केरी मिनाटी टाइप। हाँ, मतलब फुल गाली, मतलब नहीं सुने हो तो इसने गाली दो फुल। तो काबर फिर बंद कर दे? ओकर बाद का है, मतलब जब मोर बड़े वाले सिस्टर के शादी होइस ना, तो ओकर यहाँ मोर जो जीजा है ना, वो देख डरिस मोर वीडियो ला, तो वो घर वर में बता दिस, तो फिर ओकर वजह से मैं बंद कर देंव। मतलब 5 साल, 6 साल पहली, मतलब मोर समथिंग 1000 सब्सक्राइबर रहिस हे, 5-6 साल पहली। और गाँव वाला मन कोई नहीं जानत रहिस हे कि गाली वाला मतलब मोर एज के जो लड़का वड़का तेन मन जाना है इसे, और बाकी मन नहीं जानत रहिस हे। तो रोला रहत रहिस होही वो टाइम तो कि हाँ, मतलब आजू बाजू के, मतलब आजू बाजू गाँव मन भी जाना है, मतलब अरे भाई फुल गाली देथे, मतलब लड़का मन थोड़ा गाली देथे, मतलब थोड़ा, हाँ, मतलब गाली देथे तो थोड़ा कूल, मतलब तब मजा आए ऐसे टाइप के, मतलब पूछे, अभी भी पूछथे, मतलब वही वीडियो को जैसे, मतलब ऐसे ते बंद काबर करे यार बनाए बर, ऐसे बोलथे। मतलब वो टाइम मतलब छत्तीसगढ़ के बहुत झन के वीडियो नहीं आत रहिस हे, अमलेश नागेश के भी वो टाइम यूट्यूब चैनल नहीं रहिस हे। अच्छा। हाँ, बहुत, जब मैं पहली फोन धरे रहेंव तब से ही मतलब मोर दिमाग में उसने चलतिस, मतलब। तो इसना किस्सा के सीधा ते गाली गलौज ले बनाए के चालू कर दे, किसी से मत कोई ले कैरी मिनाटी ला मैं देखे रहे वीडियो ला, और व्यूज व्यूज भी अच्छा है, तो मतलब मैं भी ऐसे सोच के मतलब, और वही सोचत रहेंव कि मतलब थोड़ा कैसो भी हुआ, मतलब फेमस होना, ऐसे टाइप के हो गए इसे, तेकर वजह से मतलब तो फिर सीधा। इंस्टाग्राम के जो अभी कंटेंट चलत हे, तो ओला फिर कैसे सोचा? इंस्टाग्राम में मतलब ना, ऐसे मतलब लिपसिंग वगैरह तो मैं शुरू से नहीं सोचे हूँ कि मतलब मैं लिपसिंग करके वीडियो डालूँ ऐसे करके। मतलब मोला उसने फेमस ही नहीं होना ऐसे टाइप के, मतलब ऐसे मतलब आदमी देखय त कुछ ऐसे कैरेक्टर मतलब रहेगा कि मतलब ये ऐसे वीडियो बनाथे ऐसे। लिपसिंग में का है, गाना वाना की वजह से ऐसे मतलब हो गए तो हो गए एकाध ठो, लेकिन अगर कुछ ऐसे कैरेक्टर, अरे भाई ये ऐसे, तब थोड़ा वैसे टाइप की मूवी वूवी में घलो चांस मिल जाही, कैरेक्टर अच्छा रही तो। मूवी वूवी में तो भाई उतना तो सोचे नहीं हन, देखथन अभी का है। नहीं तो ये हरा चेहरा वाला वीडियो, एलियन वाला वीडियो हाँ। काबर? मतलब मोला तो पहली से मतलब थोड़ा शकल दिखाए के भी मतलब वीडियो बनाए के इच्छा नहीं हुआ ज़्यादा, मतलब आवाज़ के वजह से बहुत झन बोलथे तोर आवाज़ ऐसे मतलब थोड़ा फनी निकालथस आवाज़ ऐसे करके, तो मतलब और वो एलियन वाले फिल्टर में का है ना, मैं देखे रहों ना, तो मैं ते कैसो भी आवाज़ निकले तोर वो फिल्टर में ते वीडियो में आवे तोर आवाज़ फनी हो जाही। तेकर वजह से मतलब मैं मतलब टाइप के आवाज रहथे। हाँ, थोड़ा मतलब कैसो भी आवाज डाल, मतलब ते थोड़ा रो टाइप के डालबे तो एकदम फनी हो जाही, हाँसे टाइप के डालबे तो भी एकदम फनी हो जाही ऐसे। तेकर वजह से थोड़ा मतलब आदमी लगना भी चाहिए ऐसे। तो जब चालू करे रहे तो सब्जेक्ट का सोचे रहा कि का सब्जेक्ट में बनाहूँ मैं? मतलब मैं जब शुरू में जैसे चालू करे ना, तो मतलब मैं इसी गाँव वाँव के बारे में ही बताहूँ, मतलब अपन बारे में बताहूँ, थोड़ा मतलब ऐसे थोड़ा मैं रियली चीज़ बताता हूँ, मतलब ऐसे हो चुके तेन मतलब बताहूँ, या तो मैं का सोचत हूँ तो इसने मतलब तेकर से मैं ना पार्ट पार्ट के हिसाब से बनाता हूँ। जैसे कि मैं तो ठलहा सोच ऐसे करके मतलब खाली पीली बैठ के ऐसे बनाता हूँ, ठलहा सोच, तो ओकर 20-25 पार्ट बनाता हूँ, ठलहा सोच 1, ठलहा सोच 2, ऐसे टाइप के मतलब इसने इसने बनाता हूँ। तो एलियन वाला पहला वीडियो का रहिसे, कौन काकर ऊपर रहिसे? पहला वीडियो मैं ना एलियन वाले ऐसे बनाए रहे हूँ, मैं ना सोचते रहे हूँ, ओला ठलहा सोच के बनाए रहे हूँ, तो ऐसे मतलब हाँ, मतलब ना तो प्यार करबे भाई, त धोखा मिलही, और शादी करबे त दहेज मिलही, ऐसे करके मतलब तन में लास्ट में ऐसे डाले रहे हूँ, मतलब प्यार करबे त धोखा मिलही और शादी करबे त दहेज मिलही, एकर मौसी के टिकाओ ना फ्रिज टिकाओ, ऐसे करके। तो थोड़ा अच्छा। एकदम मतलब फनी टाइप के ना, त अभी भी मोला वही वीडियो कमेंट मोला अभी भी आथे, मतलब एकर मौसी के टिकाओ ना फ्रिज टिकाओ, ऐसे ऐसे करके। अच्छा, हाँ, वैसे वैसे सिग्नेचर बन गया हाँ, मतलब तेकर तान वो में ले तान वैसे मतलब कमेंट आए धरलिस ना, तान में मतलब ज़्यादातर मोर वीडियो में वैसे यूज़ करे धरले, मतलब लास्ट में एकर मौसी के इसे मतलब कुछ ऐसे बोल बोल के, बोल बोल के वैसे टाइप के। अच्छा, तो वायरल गए रहिसे पहला जो वीडियो बनाए रहे? पहला वीडियो मोर करीब ओमा 7-8 लाख व्यूज रहिस हे। तन में मतलब वो टाइम में ना, मतलब मैं करीब करीब 15-20 दिन ले एक एक दिन में तीन-तीन चार-चार ठो वीडियो डाला हूँ, सब वीडियो मोर वायरल जाए। हाँ, तन ओकर बाद बीच में थोड़ा ना एक एक हफ्ता में वीडियो डाले के चालू कर दे, त थोड़ा रीच वीच में रुक गइस, तन फिर से तान थोड़ा मतलब मैं मतलब मोर नामे एकरे सेती इसे रखे हूँ सीजी ऑलराउंडर करके, काबर कि मैं सब टाइप की वीडियो डाल सकूँ। ऐसे टाइप के मतलब आदमी देखा तो थोड़ा ऑलराउंडर टाइप के, मतलब हर टाइप की वीडियो बनाथे। कभी कभी मोर वीडियो में मतलब खाली वॉइस ओवर बस करत रहूँ, दूसरा वीडियो निकाल के ऐसे टाइप के। बिहारी वीडियो के। हाँ, बिहारी वीडियो के, या तो अपन छत्तीसगढ़ के वीडियो भी बना, छत्तीसगढ़ के जब मूवी के कर रहे हो ना वॉइस ओवर, ना वो बहुत झन मतलब बोले ना, "हाँ भाई, छत्तीसगढ़िया वक्त ऐसे करत हे जी यार।" तो वो एक रितेश भाई, वो थोड़ा कॉमेडी टाइप के लगथे मोला, तो एक्शन वेक्शन सीन मन ह, मतलब देखबे ना ते मतलब ना एक्शन ऐसे पहली मारे टाइप के करही, ओकर बाद में रिएक्ट करही, मतलब पड़े तो इससे वो थोड़ा मोला फनी लगे लेते कर वॉइस ओवर कर देता हूँ मैं वही मन में। जे मतलब लगथे मजा नहीं आथे कि मतलब वॉइस ओवर करके रोस्ट कर देता। हाँ, रोस्ट कर देता हूँ भाई। तेरे को वैसने धमकी उमकी वाला मैसेज नहीं है छत्तीसगढ़ का, छत्तीसगढ़ यहाँ हाँ, तो धमकी ना मोला ना अभी बीच में एक झन लड़का के मैं वीडियो रोस्ट कर रहा हूँ, छोटे से बच्चा के, मतलब छोटे से का भाई, अभी मतलब वो पढ़ते लिखा तो ही इसने डॉन वाला बनाथे, वो शायद खरोरा वरोरा कोती के लड़का है, मतलब ना खरोरा मत आबे मार दूँ ऐसे ऐसे करके। अच्छा। तब मैं ना वीडियो बनाया था, ओमन ना मतलब सात-आठ झन लइका लइका रहा, मोला ना मतलब ना मैसेज करा है, वॉइस वाला मैसेज करा है, "अबे सुन ना, जिहाँ दिखबे तिहाँ तोला मारबो।" हाँ, ऐसे मतलब आबे मत, ऐसे ऐसे करके। तो मैं भी मतलब बोला, मतलब मैं मतलब थोड़ा मजाक कर ले रहा हूँ, ओकर मन साथ लइका लइका से कि मैं मतलब शुरू में बोलिस, "भाई ते वीडियो डिलीट कर दे, नहीं जिहाँ दिखबे तिहाँ तोला मार देबो," ऐसे ऐसे करके। हमर मन मतलब जानत नहीं थे, हमर मन के कहाँ कहाँ पहुँचे, ऐसे ऐसे करके। छोटे छोटे रहा, तब मैं जानबूझ के ना, मतलब तोर पाँव परत हूँ भाई, मत मारहूँ भाई, मतलब पैसा ले ला मोर से भाई, लेकिन मैं वीडियो तो डिलीट नहीं करहूँ भाई, ऐसे करके। मतलब मजा ले धरे ना, हमन भी मतलब बहुत झन मोर संगवारी उंगवारी आवे थोड़ा, त मतलब पैसा वैसा ले ले भाई मोर से, लेकिन मैं वीडियो डिलीट नहीं करहूँ भाई, ऐसे करके। त ठीक है, स्कैनर भेजत हूँ, 500 रुपये डाल देबे, ऐसे कहिथे ना। त ओकर बाद त ना, मतलब वैसे बोलिस हे, तन स्कैनर भेजिस ना मोला, तब मैं जानबूझ के ना मतलब पेमेंट डाले भी करूँ, तन फिर मैं अपन पासवर्ड ला गलत डाल देंव, फाइल्ड हो गए। तब मतलब मैं बोले, "भाई, फाइल्ड हो भाई, मोर का है ना, ये वाले हरे, मोर जनधन वाला अकाउंट है, मोर का है महीना के जो लिमिट है 10,000 तक, त भाई अगले महीना भेजहूँ भाई पैसा यार, ऐसे कहिके। त ठीक है भाई, 1 तारीख तक देखत हन तोला, ऐसे बोलते हूँ। तो टूरी के भी तो वीडियो बना रहे हैं ना, जो रात रात के जाग के बात करथे टूरी मन। हाँ, मतलब वही, मतलब एक ठो वीडियो बना रहे, मतलब एक झन लड़की बनाए छत्तीसगढ़ी से, मतलब हमन ह लिपस्टिक के शेड देख के पहचान लेथन कि मतलब के ठो शेड होथे, ऐसे वैसे करके, और तुमन ला लगही कि तुम्हर बदले हुए हे, नहीं पहचान सकबो मन, ऐसे करके लड़की बना। त मैं भी बना रहे हूँ, मतलब वही मा, मतलब तन ओकर बाद मैं भी अपन बनायो गा, मतलब हमन ला पता रहिथे रात कन 2 बजे तोर मौसा के फोन आथे धन तोर मौसी के फोन आथे, ऐसे ऐसे करके। और वो भी वीडियो अच्छा गे रहिस हे भाई, मतलब मैसेज भी आ रहिस हे लड़की के। अभी तक के सबसे वायरल वीडियो कौन सा रहिस हे? अभी तक के मतलब ऐसे तो मतलब ना, वॉइस ओवर वाला तो चलथे बिना चेहरा दिखाए वाला, चेहरा दिखाए वाला मोर एक ठो 35 कॉल वाला मोर वीडियो तेन सबसे ज्यादा वायरल गे रहिस। काकर ऊपर हो 35 कॉल वाला, मतलब? मैं ही मतलब डबल रोल वाला मैं ही बना रहे हूँ मतलब। अच्छा। हाँ, मतलब ऐसे मतलब वीडियो कॉल वाला दोस्त मतलब ऐसे वीडियो कॉल करे, दोनों मैं ही रहे अब। त मतलब मैं बोला, भाई 35 कॉल करे तोला, 35 कॉल, ते अपन जीएफ साथ बिजी रहे, मतलब मोला मार पड़ गई ऐसे ऐसे करके। होटल गे रहे हूँ, मोर जो पेमेंट है वो फाइल्ड हो गए, मैं अपन दोस्त ल फोन लगा के डलवात हूँ, ऐसे बोले हाँ, लेकिन ते बिजी रहे, नहीं करे, तन मोला बहुत मारे, ऐसे ऐसे करके बना रहे ना, मतलब स्नैपचैट में फिल्टर आथे, मतलब कटे वटे वाला, मार धार वाला, वो सब लगा रहे, मतलब। एक ठो नरक वाला भी रहिस हे। हाँ, एक ठो नरक वाला। दोस्त मर के नरक गए, ये स्वर्ग गए। हाँ। अच्छा। हाँ, मतलब वो मैं ऐसे मतलब तो वो बोलथे मतलब ते कैसे स्वर्ग में चल दे, मैं कैसे नरक में चल दे, ऐसा टाइप के। अच्छा, हाँ, हाँ, देखे रहे हो। हाँ, देखे। ते कुकरी खाए रहे, तेकर सेती गे रहे, ऐसे करके। हाँ। तो ये सब वो जीत देती जैसे लगे हुआ। तो चुनाव टाइम का माहौल रहिथे गाँव में फिर भी? चुनाव में तो भाई मतलब अभी मतलब वो कोई अपन दूसरा आदमी खड़े कर रहा है, वो साला जहाँ चुनाव गिनते थे ना, वहीं कूद के घुस गे रहा है अंदर में। हाँ, ओला गांव भर के मन मारबो, मारबो, बाहर निकाल, बाहर निकाल, पुलिस उलिस आ रही सभी बहुत। तो मतलब रहिथे चुनाव माहौल थोड़ा तगड़ा च रहिथे, दारू वारू बटई, रात में पैसा वैसा बटई, इसे चलथे गा पूरा। ऐसे थोड़ी रहिथे कि चुनाव के एक दिन पहले घर के बाहर ना बैठे रहे कि पैसा मिलेगी। हाँ, चुनाव के मतलब रातेच में, रात जिन आज चुनाव है ना, तो आज रात में पूरा मतलब रातेच में खेल होही ऐसे रे। हाँ, रात में पैसा वैसा बांटना फिक्स है ऐसे। पता है, हमारे गाँव में एक झन लड़का है, मतलब नाम हम तो नहीं बताओ, मतलब वो साला इतना मतलब फेकोलॉजी ना, मतलब हम जो छोटे छोटे रहन ना, बहुत छोटे, तो हम मतलब कैसे बताए, पता है भाई, रोड में ना ट्रक गिर गए और मैं अपन हाथ से उठा देंव, मतलब ट्रक ला, पूरा हाथ मतलब देख यार, पूरा करिया करिया हो गया, मतलब हाथ में दिखाए, पूरा करिया करिया हो गया भाई ट्रक में। हमन छोटे छोटे रहन गा और बॉडी वॉडी रहा है भाई, सही में यार उठा दे। सेम मतलब ना एक झन लड़की च रहा है, पता है, मतलब छोटे रहा, ओवर तो शादी हो गए, हमन बहुत छोटे रहे। तो मतलब वो ना लइका मन ला कैसे बोला है, मोर ममा गाँव ना उड़े वाले फराक है मोर जगह का है। मतलब हमन अपन ममा गाँव जाथन त उड़थन ओला पहिर के, कोई भी दूसरा गाँव जाना रहिथे, मतलब फराक ला पहिनथन, वो उड़ के कहीं भी चल देथन। हमन अपन गाँव में से नहीं लावन कि कोनो मन देख के डर्रा जथे, ऐसे ऐसे। मतलब अभी याद आथे वो सब बात मन ह, तो थोड़ा ये लगथे। गाँव में मतलब अलग लेवल के अरे एक से एक फेकोलॉजी, मजाक मस्ती चलत रहिथे, नहीं? वही जो लड़का बता था ना, जना कैसे बताए पता है, मतलब ना, हमर जो हाईवे रोड है ना, ओकर जस्ट बाजू में अमली पेड़ है, ओकर ऊपर में चढ़े रहा है अमली तोड़े बर। भाई ऊपर ले गिर गया, सीधा ट्रक में गिर गया और मैं पहुंच गया सीधा बहुत दूर, मतलब गिरे बेहोश हो गया ट्रक में। और वहीं मतलब कहाँ चल देंव पता नहीं था, जो दोनों जेब में ना अमली धर रहे हैं, वही ला बेच के आओ कहा ले, ऐसे से आदमी। गाँव में इंस्टाग्राम के भी का क्रेज चलत है? जैसे शहर में तो थोड़ा ठीक है, सब मन लगे रहते, गाँव में क्या टाइप के क्रेज है? गाँव में तो अभी तो ज़्यादातर ऐसे गाँव में देखबे तो नया नया शादी होथे, तेने मन ज़्यादा वीडियो बनाथे। और लड़की उड़की मन तो थोड़ा ज़्यादा रील वील में चलत गई मन हा। तो शादी हो रहे ते मन मतलब कैसे बनाथे, कहत हा? अभी तो मतलब मैं तो सीधा बोलता हूँ, मतलब छत्तीसगढ़ में अगर तोला फेमस होना है रील में, इंस्टाग्राम में या तो यूट्यूब में, तो सबसे शॉर्टकट तरीका है भाई, शादी कर ले और डौकी डौका रील बना। हाँ। अच्छा। डौकी डौका रील बनाओ, डौकी डौका डेली कंटेंट डाल यूट्यूब में, मतलब मोर डौकी ल धर के मइके जात हूँ, मोर डौकी ल धर के मंदिर, हाँ, मोर डौकी ल धर के खेत जात हूँ, बस वही पूरा भाई। और व्यूज इतना तगड़ा, 500, 1000 व्यूज ऐसे रहिथे पूरा। तो देख लेबे न तो यूट्यूब में कोई भी ते ब्लॉग खोल लेबे ते, कोई भी लेडीज ओकर छत्तीसगढ़ में नहीं दिखे, बाकी ये राजा ब्लॉग टाइप के। हाँ, पूरा राजा ब्लॉग तो ठीक ही लगथे भाई, ओकर से तो राजा ब्लॉग से ही के गुजरे मन ह। राजा ब्लॉग हमने खुद वीडियो बना दो तीन ठो, ओकर रोस्ट वीडियो तो बनाया। तहूँ सोचे हस का वइसने शादी करके नहीं, रील नहीं बनाओ? भाई, जतना वो अमीरे नहीं होना भगवान के दे, थोक मुझे तो काम धाम चलत भाई, डौकी लइका ल देखा कौन। मैं वीडियो डालूँ भाई, मोर घर में अतना कॉमेडी चलथे, मोर बाप, मोर दाई के, ऐसा लग घरे में अतना वीडियो बन जी, लेकिन वो मजा नहीं आया मोला घर वर के। तो आप मन के पापा के बॉन्डिंग कैसे, मतलब कैसे हे? अरे एकदम, मतलब मोर बाप के साथ मोर एकदम संगवारी, मतलब हाँ, मोर पापा मोला मतलब ये कभी पूछ, मतलब काय एक झन टूरी नहीं पटा सके, जैसे वैसे की देथे, मतलब। अच्छा। हाँ। काबर कि मोर पापा अउ मैं दोनों जन खेत जाथन सुबह, खातू वातू छितथन हमन साथ में ही, तहन मोर पापा भी काम में जाथे, मैं भी काम में जाथंव। हाँ, ऐसे हमन के, हमर घर, मोर पापा सुबह ल उठथे, वही चाय बनाथे सुबह कन। मोर माँ जो गोबर कचरा कर देथे घर वर के, अउ कभी कभी मोर पापा खाना वाना बनाथे, मोर मम्मी खेते चले जाथे, तहन ड्यूटी फुल वुमेन एम्पावरमेंट है घर में। हाँ, हमर घर कोई, मैं ही खाना बना लेता हूँ कुछ, हमर घर कोई ये नहीं है भेदभाव वाला, मतलब, हाँ। तो कुछ अलग स्टोरी बतावा आप मन के पापा के। अब एक बार का है ना, मतलब ना, एक झन, मतलब लड़की के, मतलब गा फोन आय रहिस मोर मा, लड़की मतलब संगवारी रहिस हे, तो मोला मतलब मैं चार्ज में डाल दे रहेंव फोन ला, अउ ओला बोले रहेंव कि फोन वोन मत लगाबे, घर में चार्ज में छोड़ देंगे। त मतलब तहन मोर पापा उठाय रहा ओकर फोन ला, त जब मैं आया ना, त मतलब मोला पूछे, "कितना फोन लगाथे बे तोला? मतलब संबंध उम्बंध बना डरे का?" ऐसे ऐसे करके। हाँ, अब बोले, "मैं तो कभू देखेच नहीं आंव ओला मैं," ऐसे ऐसे करके। मतलब ठीक है, मोर पहिली का लइकापन में ना, मतलब पढ़ाई वढ़ाई के नाम में फुल सोंटे ना, जेमा पाए तेमा मार दे मोर पापा। पहिली पिए फुल, फुल दारू पिए। अच्छा। हाँ, मतलब ऐसे रहा है कि मतलब ओकर ड्यूटी जो रहा है 9 से 5 रहा है ड्यूटी, यही सिलतरा निको काम करथे। 5 बजे छुट्टी हो, रात कन 10 बजे वो आदमी घर आवा है। अउ रात कन 10 बजे वो घर आगे, मतलब ओकर नजर में पढ़त दिखना चाहिए। चाहे ते पढ़ चाहे मत पढ़, लेकिन तोर हाथ में कॉपी पुस्तक दिखना चाहिए। अउ ते कहूँ सूते उते है, तो ते सूते रहे, सीधा मारे के चालू। अउ ते लड़की रहा, चाहे ते लड़का रहा, मोर बहन वहन मन ला भी मतलब सोंट साँट दे वो, ऐसे रहा है। मतलब वो पी खा के पूरा खत्म रहा है वो आदमी ह। लेकिन अब जैसे जैसे बड़े, हाँ, अभी जैसे जब बड़े बाढ़े ना, तो ऐसे लगथे कि ओकर ले धर्मात्मा आदमी कोनो नहीं है। अच्छा। मतलब कुछ लेल बोलूँ ना, तो मतलब ना कभी मोला, मतलब अब देख, अतना दिन हो गए मोला, मतलब मोला करीब हो गए 5-6 साल हो गए मोला काम करत, आज तक मोर घर में 1 रुपया नहीं मांगे मोर जगह। मतलब मोर घर में पैसा च नहीं, मैं पैसा भी दूँ ना मोर घर में, जैसे मोर पापा ले दे पैसा ऐसे करके, तो नहीं भाई, ते तोर पैसा ल तीं रखे रही, तो जरूरत पड़ी तब मैं मांग लूँगी थे मोर घर में सीधा। एकलौता, छत्तीसगढ़ी में एकलौता रहे के बहुत फायदा है नहीं? हाँ, का मतलब ऐसे आदमी लगथे। अच्छा। एकलौता है, मतलब ऐसे देखइया वाला ऐसे लगथे, "अरे भाई, ये तो एकलौता है यार, एला का टेंशन, सबो जमीन जायदाद एकरे हरय, बाद में झगड़ा उगड़ा के टेंशन नहीं है," ऐसे ऐसे का। लेकिन काम ला भी तीत करबे भाई है, एक झन त मतलब कहीं आ जा भी नहीं सकच, घर के मन मतलब एकदम कहीं चीज लेबे ना, मतलब बोलबे त मतलब ऐसे करही, अरे कुछ मतलब लेना रही ना त नहीं ले सके ना, अउ कहीं काम तोर जन करवात रही, तब अरे बेटा तिही धरच बेटा, वो काकर बर कमात हन बेटा, तिही तो कहिबो, ऐसे वैसे मतलब इमोशनली तान बेर काम वाम करवा देली ऐसे घर के मन। काम करे जे पड़थे। काम करे ला पड़ी गए, एकलौता तैं नहीं सुनबे त साले सगा वगा मन किही कि तैं एकलौता हस कहिके। एकलौता, तें नहीं देखबे त कोन देखी तोर दाई ददा ला, ऐसे वैसे करके। रिश्ता विश्ता देखे नहीं गए शादी बर? देखे हूँ भाई रिश्ता दे, मतलब मोर घर तो, मतलब मैं शादी करे के मोर प्लान नहीं रहिसे, लेकिन मोर घर के मन वही गा। अब घर में का एकलौता रहूँ, काम वाम करइया नहीं है, अब गोबर कचरा करे बर मोर माँ अकेला हो जाथे, ऐसे टाइप के। तो सगा मैं नहीं करँव बोलते, तो मोर घर के मन जो सगा तेन मन बोलथे, तोर घर के मन के तबियत खराब रहिथे, तोला समझना चाहिए, कर ले शादी वैसे। त ना लड़की देखे ल गे रहेंव एक जगह, लड़की देखे ल गे, हाँ, बता था। वो लड़की के मतलब, वो लड़की पढ़े लिखे रहिस गा, अउ मतलब ऐसे रहिस हे कि एके ठो रूम रहिस होही, एक ठो हॉल, ईंटा म फेंक के मारते तो ओकर घर भोसक जातिस। सही बतात हूँ, अतना कंडीशन खराब रहिस हे भाई। अब कोकरो बारे में ऐसे नहीं बोलना चाहिए, लेकिन मैं जेन हे तेला बतात हूँ। मतलब ऐसे रहिस हे, मतलब कभी भी भोसक होसक जातिस ना ओकर। अब तब तेकर बाद भी मतलब हमन ला का हे भाई, लड़की से मतलब, अच्छा लड़की मिलना चाहिए, कौन सा मतलब ससुराल से दहेज वहेज से मतलब ही नहीं है। त मतलब वो लड़की ऐसे थी मना कर दीस कि मतलब लड़का पढ़े नहीं है, मैं 12वीं पढ़े होंगा, त लड़का कम पढ़े ऐसे कहि दिस ले। नहीं, यही तो होथे ना। मतलब अभी समझ नहीं आया, लड़की मन ला चाहिए का, मतलब अच्छा दिखना चाहिए, अच्छा मतलब काम अच्छा रहना चाहिए, घर वर अच्छा रहना चाहिए, खेत अच्छा रहना चाहिए, लेकिन खेत नहीं जाओ, खेत रहना चाहिए लेकिन खेत नहीं जाएगा, मतलब ऐसे पता नहीं का सोचथे मन ह। तो फिर बहुत झन के डिमांड ऐसे रहिथे कि मतलब शादी के बाद अलग रहिबो, ऐसे ही है। अच्छा। हाँ, मतलब फैमिली वैमिली के साथ नहीं रहन, शादी वादी में ऐसे। तो आप आजकल के टूरी मन भी तो चाहते ना इंडिपेंडेंट बनना। आजकल के मतलब तो मतलब बहुत झन मोला तो ऐसे लगथे कि मतलब काम ए सेती करबो, अइसे किथे थोड़ा बहुत घूमे उमे मिलही, अइसे टाइप के गा। लड़की मन अइसे सोचथे, तइसे अब हर कोई नहीं भाई, लेकिन कई झन मन तो अब घर में गोबर कचरा करही गा, तहन कोनो कोती जाए ल नहीं मिले, अउ रोज के काम करही, त काम कोती ले तहन घूमे उमे भी मिल जी, अइसे सोचथे। रील भी तो बहुत आथे ना, इन्फ्लुएंसर बनत हे सब मन। हाँ भाई यार, पता नहीं का, मतलब थोड़ा बहुत ये होथे तहन फिर इन्फ्लुएंसर बन गे, दू चार ठक एल्बम आ जाथे, ओकर बाद तहन छत्तीसगढ़ के डायरेक्टर मन पिक्चर में ले लेथे, एक्टिंग वेक्टिंग पता नहीं भाई, कुछ कैसो भी रहा है, मतलब ऐसे वो मन ऐसे देखथे तैसे लगथे, मतलब एकर जन इंस्टाग्राम में फॉलोअर है बस। हाँ, कैसो भी रहा है, थोकनिक बने दिखत हे, इंस्टाग्राम में फॉलोअर है, तहन कोई मतलब नहीं, एक्टिंग वेक्टिंग कैसो भी रहा है ऐसे। अब देखइया भी ऐसे का, मतलब फॉलोअर है तहन, मतलब वो हिसाब से ओकर ऑडियंस जाही देखे बर, ऐसे समझथे। इंस्टाग्राम में देखत हन रील, हाँ, बड़े पर्दा में देखे बड़े पर्दा में देखे जाए भाई। अभी तो एक ठो ऐप निकले रहिस शायद छत्तीसगढ़ में, ओटीटी ऐप, मतलब सब्सक्रिप्शन लेके तेहू म बना रहे मैं वीडियो। अब भाई पैसा मतलब फोकट में देखाही तब वो देखे के इच्छा नहीं हो जाता, तो पैसा लेता हूँ भाई है। तो छत्तीसगढ़ी पिक्चर पसंद नहीं का इसे? पसंद है का, पहली पिक्चर मन में देखे देखे हूँ, छइयां भुइयां, अउ ये मया मया पिक्चर मन ला देखा हूँ पहली। एक ठो बस पिक्चर, अतना दिन में मैं टॉकीज एके बार बस गया हूँ, वो हंस जन पगली फंस जबे देखे बर, वो दूसर के पैसा में मोर संगवारी लेगे रहिस हे भाई। हाँ, मैं अपन पैसा नहीं खर्चा करे हूँ भाई इसमें। तो कैसे पसंद नहीं आवे छत्तीसगढ़ी पिक्चर? पसंद ए सेती नहीं आय गा, सबो पिक्चर के नाम तो एकेच लगथे, स्टोरी भी पूरा सेम सेम है, मतलब मया रहना फिक्स है पिक्चर में। हाँ, पिक्चर कैसो भी रहा, मया रहना फिक्स। अब पिक्चर के नाम तो मतलब ते ऐसे भलिक थोड़ा अलग रही, लेकिन ओकर मायने एके रही। कैसे मायने एक रही? वही का मतलब प्यार मोहब्बत से रिलेटेड रही। अब हाँ, जैसे ले शुरू हो गया मया के कहानी, तहन ओकर बाद अउ मया वया कुछ भी ऐसे का बंधना वंधना ऐसे मतलब ते देखबे तो मतलब पूरा सेमे लगही तोला। अउ स्टोरी मन भी पूरा सेम रही। स्टोरी में का रहिथे, मतलब पहली स्कूल या कॉलेज से चालू होही पिक्चर है। हाँ, ओकर बाद हीरो मिलही एक झन, या तो स्कूले में मिलही या तो बाहर मिलही, अउ या तो मतलब तहन ओमा ना एक झन गुंडा भी रही ना, मतलब बड़े बाप के कोई लड़का रही जोन स्कूले कॉलेज में रही, जेन ह लड़की ल पसंद करत रही, लेकिन लड़की ओला पसंद नहीं करत रहे। वो थोड़ा जबरदस्ती करे लली गा तहन फिर गा, वो गुंडा हा, हीरो तहन वही तहन थोड़ा ओला बचाही वचाही, तहन लड़की थोड़ा प्यार मोहब्बत चालू होही, तहन फिर जो लड़की के बाप रही वो अमीर रही, बने नहीं, लास्ट में तहन वही किडनैप उडनैप कर लियो ओकर दाई ददा ला, तहन बचायल जाही, तहन कोनो जोन गुंडा रही तेकर बाप मन सबो झन ला किडनैप कर ली, तहन लास्ट में हीरो बचाही। हो गे गा हैप्पी एंडिंग गा, तहन ओकर बाद गा सेम भाई, इसने ज्यादातर ते देख लेबे पिक्चर मन मा। बात तो सही है। दादा, पिक्चर उच्चर बनाए के नहीं सोचे हे का? पिक्चर बनाए के सोचों तो का भाई, पैसा तो है ही नहीं है, पैसा लगाए बने खेत खार बेचा जी। तो कहते 9-10 एकड़ तो है ना खेत? खेत थोड़ा बहुत है गा, दे जिए खाए बर बहुत है खेत गा, खेत है, काम नाम चलत हे भाई है। फेवरेट कोई मूवी नहीं है? फेवरेट कोई मूवी, छत्तीसगढ़ी मूवी? छत्तीसगढ़ी पिक्चर तो वही छइयां भुइयां मन ला देखे देखे हूँ पहिलीच के, सीरियल उरियल आय तेन मन ला देखे हूँ पहिली के। मोना सेन के पहिली गाना आय ना, तेन मन ला देखे देखे हूँ। अभी तो मैं बहुत दिन हो गए देखे च नहीं हूँ, काबर झूठ बोलूँ। बाकी हिंदी पिक्चर हा मोर एक ठो फेवरेट पिक्चर है भाई, इंद्रा the tiger हा। मतलब शुरू जब लइका रहे हूँ ना, वो पिक्चर ला मतलब छुट्टी मारना फिक्स है मोर। हाँ, मैं स्कूल नहीं जात रहूँ पिक्चर ला देता। इंद्रा the tiger. हाँ, ये है चिरंजीवी का। कई मोला वो सीन एक नंबर लगथे, एक जगह के सीन हा, जोन वो लड़की हीरो घर नहीं रहिथे, तहन ओकर बाप कलेक्टर आथे गाड़ी में फुल भन, वो वाला सीन दे, आंसू निकल जावे लइका मन, हाँ, मजा आ जाए। मूवी तो बहुत आथे है नहीं, मतलब, और इंस्टाग्राम में भी बहुत मन रील बनाथे, मूवी में पहुंच जाथे। हाँ, मतलब वैसे ही जो, मतलब आधा झन तो यही सोच के बनाथे कि आ जाए, मतलब पिक्चर उच्चर में काम। और समझ नहीं आ, मतलब मोला समझ नहीं आएगा, मतलब कतेक इनकम रहिथे साइड वाइड रोल मन के, ठीक ठाक पैसा मिलत है कि नहीं मिलत है। साइड मतलब मने कम रथे। अब भाई पूरा मतलब ऐसे हवय छत्तीसगढ़ी पिक्चर में भी, मतलब ते देख ले, मतलब का बोलथे का, नेपोटिज्म चलत मान ले जाए। अब हीरो जैसे कि अभी अमलेश नागेश तो चल बनाथे अच्छे ठीक ठाक। अब ओकर जत्ता अमलेश नागेश के पिक्चर में जत्ता साइड रोल में रही ना, पूरा ओकर संगवारी मन। ते देख लेबे भाई, जतना ओकर जानने वानने वाला है, ऑडिशन ऑडिशन लेना चाहिए गा, थोड़ा नवा कलाकार ला भी मौका मिलना चाहिए भाई। तो इसने नहीं हुआ ना, जेकर पास थोड़ा ठीक ठाक जानथे, पहचान है, ते फट तो वही नाम से अमलेश नागेश तो अब इस्तीफा दे दिस ना, मूवी नहीं बनाओगे के? ओकर तो मूवी आत हे। वो तो पहले ही शूट हो गया, वो आत हे। अच्छा, अभी नहीं बनाओ कहाथे। अब नया मूवी नहीं बनाया। ऐसे भी मतलब मोला तो अमलेश नागेश के पिक्चर लाइन मोला थोड़ा ठीके नहीं लगत, जैसे कॉमेडी जबरदस्त है भाई, मतलब ऐसे यूट्यूब और रील में कहिबे ना त फेवरेट है मान ले छत्तीसगढ़ के। और पिक्चर में मतलब मैं तो देखेच नहीं हूँ पहली बात तो, जो आथे क्लिप व्लिप तेमा मोला मजा नहीं आया भाई, सीधी सी बात। आजकल छत्तीसगढ़ में युवा मन के का स्थिति है? रोजगार है कि बेरोजगार है, का करथे ज्यादातर? अभी तो बेरोजगार वाला मन ला तो मस्त है का, दे दारू भट्ठी नवा नवा खोलत हे, अउ का दाई ददा सोट साट के पैसा लूटही, पीही, फिर भाई, फिर मारही, ऐसे हो। सरकार ला भी मतलब बहुत सारा चीज सुधार कर सकथे छत्तीसगढ़ सरकार मन ला, लेकिन जेन चीज म करना चाहिए तेन चीज ला करन। अभी कत्तो भी बोल डन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया ही है। हाँ, बस थोड़ी भाई है, मतलब यहाँ तो देखे ना स्कूल मन में कैसे कोनो कई ठो वीडियो ना देखबे, सर ह दारू पी के सुते रहिथे स्कूल में। हाँ। या तो कोनो सर के लड़का संग चक्कर चलत हे, तो कोनो टूरा के मैडम संग चक्कर चलत हे, और मैडम मन ह तो ब्लॉग बनाए धर ले, हाँ, हर स्कूल के देखबे न त, हाँ। समझ नहीं आया भाई, मैडमे मन के पहली बैन कर देना चाहिए मोबाइल ला। पढ़ा दे तब पढ़ाई के बाद बच्चा मन के बैन है, बच्चा मन के बैन है तो मैडम सर मन के भी बैन रहना चाहिए गा। मैं जेन स्कूल में पढ़ा हूँ ना, हाई स्कूल पढ़े, तिहाँ तो मतलब वो स्कूल ऐसे रहा, मतलब वहाँ रिकॉर्ड है, मतलब कोई भी सिलेबस मतलब पूरा होबेच नहीं करत रहिसे। हाँ, वहाँ सीधा वो मन खुद बाहर में कोचिंग दे, वही सर मन हा। अब स्कूल में नहीं पढ़ा सकत रहिसे, बाहर में ट्यूशन दे। अरे तेरे को समझ नहीं आया, ट्यूशन में समझा दूंगा, कहा ले। का मतलब का है? तो गांव के ज्यादातर लड़का मन का करथे अभी? अभी ज्यादातर लड़का मन कैसे बोला, मतलब पढ़त हे, जेन मन पढ़ रहे तेन मन तो कहीं नहीं करत हे, नहीं पढ़े तेन मन तो थोड़ा बहुत एती तेती काम हम करत गा ऐसे। प्लांट व्लांट में आथे बहुत झन, रायपुर आथे। अब रायपुर में तो मैं ही बस आता हूँ मान ले, मोर मोहल्ला, मोर गाँव के आधा मतलब मैं ही बस आता हूँ मान ले। तो कैसना लगथे रायपुर आए में, गाँव से रायपुर आए? नहीं, मोला रायपुर नहीं जमे भाई। मैं आता हूँ रायपुर ना, कतका टाइम में घर जाऊँ, ऐसे हो जाथे मोला। यहाँ मोर बुआ रहिथे तीन झन, मोर खुद के दीदी यहीं आए, लेकिन मतलब रायपुर मतलब मोला पोसाए नहीं, मतलब मोला ऐसे लगथे। काबर ऐसना है? मैं तो माहौले मोला बेकार लगथे। अभी तो यहीं पास से मैं जात रहे हवं, तीन झन लड़का मन बाइक में जात रहिस, मोर कपड़ा में थूक दीस। अब मैं का बोला हूँ भाई, हैं? भगवान कसम, मतलब सीधा पच ले मार दीस अउ निकल। अभी दे, अब मैं वो उम्र ऐसे भी है गा, अब मैं जब मैं गाली दे देते हूँ, तब मैं ही तो मार खाते हूँ। तीन झन भी से अब भाई वो इसने मन के इतना एक फोन करी पूरा करत झन आदमी। अब मैं फोन, मोर तो रायपुर में कोई पहचानेच नहीं है। फोन करूँ गाँव का आवत ले साले इतनी लाश नाली उली में पड़े रही गाँव का आदमी आत। ऐसे गाँव के संगवारी मन भी ऐसे ना, मतलब ऐसने सब चीज में ज्यादा नहीं रहा है, नहीं मालूम। अरे भाई काम मानते जाने से की दी। मार खायल नहीं जान वाला बात। अब मैं थूक दीस गा, चल भाई ठीक है, काय बोलूँ अब। कैसे मतलब यहाँ मरीन ड्राइव वगैरह नहीं गए, वहाँ तो बढ़िया सुकून मिलथे सब ला। अब भाई सुकून से जोड़ी जवार मन ला मिलथे, बिना जोड़ी जवार मन ला तो तकलीफ हो जाए, देखबे तैं। एक तो रायपुर तो ऐसे लगथे जेन मन ला ऐसे थोड़ा गाड़ी वाड़ी के शौक है ना, कार वार के ज्यादा शौक है, देखे मतलब अच्छा, ते मत आना नहीं चाहिए, ऐसे लगथे। साला देखबे ते मतलब लेक मन लगथे का, मतलब ऐसे महंगा महंगा गाड़ी में थोड़ा अच्छा लगथे। अब खेत खार बेचे लग जी का मतलब भाई, ज्यादा देखबे मतलब खेत खार बेचबे तब नहीं आई, ऐसे ऐसे गाड़ी रहिथे, मतलब शौक लगथे का गाड़ी देखबे तो अच्छा। अभी तो गांव में फुल महतारी वंदना, महतारी वंदन योजना के तहत पैसा मिलिस हे। हाँ, ओकरे मन के तो ठीक है, महतारी वंदन पैसा मिले हे, ओकरे लइका मन ला जॉब नहीं मिलत हे, का करी बिचारी बिचारा मन तने। सरकार अच्छा दिमाग लगा के निपटा दीस गा। तो आजकल तो बहुत बहुत खुश है ना सब गांव वाला मन की, बढ़िया सरकार आए, काम होथे एकदम। नहीं हुआ भाई, का काम होही यार, कामे हमरे गांव मतलब बहुत सारा चीज ऐसे रुके रुके काम मन, भवन ववन के काम मन बहुत सारा रुके रुके, मतलब आथे भी पैसा त सरपंच मन निपटा देथे ऐसे का। अब हमर तरफ तो पूरा कंपनी बने बने चालू हो गए, एनओसी उनओसी, वो मतलब पैसा, अभी हमर गांव के जितना रोड के दोनों पार जमीन है सब पूरा बेचा गए, सब ला बेच दे, 50-50 हजार रुपया दे और आबादी ले और सब निपटा दे, ऐसे हो गए। त इंस्टाग्राम ले कुछ कमाई होथे कि नहीं होय आप मन के? कमाई मोर कुछ नहीं हो भाई, मैं अतना दिन में 15-20 हजार रुपया कमाऊँ। महूँ शुरू शुरू में वो सट्टा आवे ना, तेन मतलब मैं भी मतलब बना देत रहे हूँ, लेकिन अब मोला आथे तब मैं नहीं बनावा मैं, मतलब बोलथे मोला। इन्फ्लुएंसर बोलथे छत्तीसगढ़ के, सब तो बनाथे बढ़िया बेटिंग ऐप के प्रमोशन करथे। नहीं है, देख, एक तो ऐसे थोड़ा बहुत तो समझ आथे गा, एक आध महीना में एक आध कर दे जैसे, मतलब अब बता भी देगा। अभी छत्तीसगढ़ के मन थोड़ा भोला भाला ज्यादा है ना गा, अब मान ले जाओ तोला पसंद करत हे, मतलब तोला अच्छा लगा तोर कंटेंट हा, एकदम भाई बरोबर मानत हे। अउ ते हा एकदम, अरे भाई, दिन भर में गेम खेल के इतना कन 6-7 हजार कमा लेथे, वही में बर्बाद हो जी आदमी हे। अब इतना नहीं है कि आजकल सबो के दिमाग हे वो उतना कन तो, लेकिन अब तोरो फर्ज हे, अब तोला चार, कम से कम जो भी हजारों में देखत हे, थोड़ा मोला आथे, लेकिन अब मोला मन नहीं लगा बनाए का। मतलब बीच में तो साला वीडियो बनवा रहे, पैसा च नहीं देत रहिसे, वो सट्टा वाले मन घलोक। हाँ, मैं तो मतलब मोर मन नहीं रहिसे शुरू से, तब बोल मतलब चल गा थोड़ा बहुत पैसा आ जइसे करके मैं बना रहे। मैं का है ना, मैं वीडियो बनाए बर शुरू में माइक वाइक ले रहा हूँ, मतलब ऐसे तैसे के स्टैंड उस्टैंड करके मोर 5-6 हजार रुपये खर्चा हो गए रहिसे। अच्छा, रिंग लाइट वगैरह के का? रिंग लाइट तो मैं जिंदगी में नहीं ले हूँ, आज तक नहीं ले हूँ रिंग लाइट। हाँ, मैं रिंग लाइट बनाए रहे हूँ, मतलब ना एक जगह मैं ना काम करत रहे हूँ, मैं बता देता हूँ, अब हार्डवेयर में काम कर मैं, मतलब करे रहे हूँ वहाँ, मतलब 3-4 महीने ले काम कर रहे हूँ, और तबीयत से रगड़ा हो ना, मतलब हार्डवेयर असन में भाई सोच ते जाते साठ तोला कौन 14-15 हजार रुपया सैलरी दी हार्डवेयर में। तब मतलब मैं तो, मतलब मैं बोले भी रहे हूँ, मतलब मैं कंप्यूटर वम्प्यूटर कर रहे हूँ, हाँ ठीक है ना, अपन मोला तो हमारे यहाँ तो कंप्यूटर वाला की जरूरत है, ऐसे करके बुला लीजिए। ठीक, अब मतलब वहाँ जाए के बाद पता चलथे भाई, सीमेंट उमेंट लोडिंग करावा आदमी ह। हाँ, 20-20 लीटर के हे आवे पेंट वाले डब्बा, वो अतना चले ओकर दुकान ह भनपुरी में, अभी भी देख लेते हैं, महावीर करके दुकान है रोडीच में हवय। डोकरा सिंधी हरे वो डोकरा, अतना काम दिन में चार फ्लोर ओकर दुकान रहा है। मतलब देख, मोर मोबाइल के ऐसे रहा है, मतलब मोर मोबाइल वो टाइम ना थोड़ा भच हो गई, बैटरी के थोड़ा प्रॉब्लम हो गई, तो एक ठो मोबाइल पकड़ दे, ओमा मतलब ना चलाते थोड़ा बहुत तो बैटरी उतर जाए, लेकिन वहाँ जब मैं काम करो ना, तो 80% जैसे कि मोर मोबाइल चार्ज है, छुट्टी हुआ तो मोर ना मतलब ना 2% भर उतरा है भाई, सोच। मतलब भात खा भी नहीं देते जो आदमी है, मतलब खात खात एक हाथ में खात, एक हाथ में सामान दे से रहा, दिन भर ओकर दुकान भीड़ भाई। त उहें ना मैं एक दिन ना मोर माथा खराब हो रहा ना, 10 ठो लाइट पार कर दे रहा हूँ, पता है? ये एलईडी 9 वाट के, और ना धन आरी म काट के ना हिल गा, ऐसे गोल से प्लाई ला, आरी वारी म काट के ओला गोल से बनाया, और ना ऐसे भी नहीं, लाइट बस नहीं, पूरा होल्डर भी पार कर रहा हूँ, और टू पिन उपिन सब, वायर वायर सब पूरा, मतलब माइंड में बना, रिंग लाइट बनाना है भैया आज इसे की। अब घर में काट वाट के बोर्ड वोर्ड में छेद वेद के पूरा एकदम मस्त बनाए रहे हम। और लेकिन वो तना ऐसे ब्लर वैसे से हुआ है, देखबे ना, ते आईफोन में शूट करे ना थोड़ा ना, हाँ, तो ऐसे से हालत निकल रहे थे ना वहाँ। हाँ, मतलब तभी से मतलब मजा नहीं आत रहिसे, त निकाल के घर में लगा दो ता लाइट मन ला। और तन एक महीना बाद ओकर काम भी छोड़ दे, मतलब एक महीना बाद मतलब ना, अब मैं 3-4 दिन कर रहा हूँ काम गा वहाँ, और तन ओकर बाद ना मैं नहीं कर सकूँ, ऐसे हो गए मोला काम, मतलब एकदम गधा मजदूरी भाई, दिन भर हालत खराब। कंप्यूटर चलाने बुला ले रहिसे। मतलब वहाँ बस में जाना तेनो दो तीन जन लड़की उड़की मन संगवारी बन के रहेगा, मतलब आवन जान त ड्यूटी आ जाऊँ तो ओमन रायपुर आवे, मैं अब भनपुरी में उतर जात रहे हूँ। तो मतलब ओमन मोला बोला, "बता ते कैसे दिखथस ते ह रे, मतलब सुबह का आथस तो बने दिखथस, अभी कैसे दिखथस, जैसे कि ते काय काम करथस?" जैसे पूछे। तो मैं का बताऊँ भाई, ओमन ले अब वो थोड़ा ना इतनी मतलब हालत खराब हो जाते, काम थोड़ा ऐसे प्रेशर नहीं बता रहे, हार्डवेयर नहीं बता रहे हो ना, हार्डवेयर में काम करता हूँ कि ऐसे ऐसे काम है। मतलब भाई एक दिन शुरू दिन काम आ गया, दूसरा दिन बोला कपड़ा धर के लोअर और टी शर्ट लेके रहा हूँ मैं। मतलब भाई अब ड्रेस चेंज करके काम करो भाई, आज टाइम तो गंदा गंदा हो जाऊँ ऐसे करके। और 3-4 दिन करे तन मैं सोचे भी मतलब छोड़ दूँ, अत्ते काम करे तो मैं कैसनो करके मतलब एक महीना करे, मोला पेमेंट मिलना चाहिए भाई, अतना मरे तेकर कम से कम मोला पेमेंट मिलना चाहिए करके। तो जैसे मोर एक महीना होइस ना, तन मतलब ना डोकरा पेमेंट दिया और बोलिस ना, तब पैसा दिस मोला पैसा। तन ओकर बाद का बोलथे, मतलब 8 बजे पहुँच जाऊँ मैं ओकर दुकान में, और 1 घंटा लगथे मोर गाँव से भनपुरी है, 7 बजे निकला भाई वहाँ से, और रात कन मतलब मोला वही जल्दी मतलब दूर पड़थे कि ना 7 बजे छोड़ दे। तो जब पेमेंट दी तब मोला का बोलथे, "तू ना बेटा 7:30 को पहुँच जाना यहाँ, हाँ, और रात को थोड़ा 10-10 बजे तक देखना," ऐसे कहा था ना मोला। "और फिर एक महीना बाद तेरे को ई रिक्शा लेके दूंगा, बैटरी वाला गाड़ी, उसी से आना जाना मस्त," ऐसे कहा थे। मैं कहा, "हाँ, ठीक है अंकल, ठीक है ना, वहाँ हो जाएगा," ऐसे करके। पैसा मुंह में मारे या फिर? नहीं, नहीं, मतलब दिस पैसा तो सही साट दिस, ओला का पता मैं कल से नहीं आने वाला हूँ। मतलब एकदम ना वो जेन भी बोला है, "क्या है काम है?" "हाँ अंकल, ठीक है ना, अरे इधर उधर जाना, हाँ अंकल, ठीक है, ठीक है ना।" हर चीज में मतलब ना जब पैसा था भाई है, हाँ, ये पैसा था, एकर काम ला छोड़ो मैं। तुरंत पैसा दिस बाद मतलब ब्लॉक मारे तुरंत ओकर नंबर ला, दूसरा नंबर से भयंकर फोन लगावे ना मोला। मैं फोने च ला नहीं उठाया भाई ओकर। मैं कहा, "भाई, मैं कैसे करत होही?" अब वहाँ जो लड़का मन काम करे, पता है, वहाँ महासमुंद से आए, वहाँ काम करे बर का 20-20 हजार रुपये सैलरी दे। सैलरी अच्छा दे। अब वो मन बताए गा, वो मन कैसे बताए, भाई, 1-1 लाख रुपया कर्जा मन भाई क्या का है। ते कहूँ ना, आज काम में गे, कल ते कहूँ ते 50,000 मांगो, तो 50,000 दे दी डोकरा। ऐसे रहा वहाँ काम, ओला बंधवा मजदूर चाहिए गा, ओला गा। बइला भैंसा टाइप तहन जोता है तहन। मैं कहूँ भाई, मैं नहीं कर सका हूँ। मैं शुरू में 3-4 दिन में छोड़ देता हूँ, लेकिन मैं अब अतना मरे हाँ, तब अउ मर जाता हूँ 2-4 घाव। बहुत काम करे, पता है, मैं पैरा भरे ल जात रहे हूँ बीच में, तो जब लॉकडाउन लग रहा है ना, तो हमारे गाँव के बाजू में, मतलब, धान भरे ल जान, पैरा भरे ल जान, कुकरी फार्म गए हूँ बिक्कट दिन ले काम, अंडा निकाले बर कुकरी मन। वहाँ भी पता है, जो बताए ना, जो चार झन बीवी ऐसे करके, वो आदमी, मतलब ना, मतलब, वही देखा है वो बाड़ी ला, कुकरी फार्म ला। वो का बोलिस हमन ला, भाई, चार पाँच झन के जरूरत है, 300 रुपये दी लॉकडाउन में गा, 300 दी, और शाम सुबह अंडा के चिला ही गा। हाँ, ठीक है भाई, का घाटे गा। जाए के बाद पता चलथे तो साला अंडा के फोकला भी नहीं मिलत हे। ऊपर से वो कुकरी हागत तेन बस्सावत अलग है। हाँ, या का है भाई, है मतलब का, और 300 का भाई, 250 रुपये देते हैं रोजी। स्कैम हो जाते हैं। हाँ, वही टाइम आईपीएल चलत रहेगा। उहे कमा, उहे हार जाना आईपीएल में। वो जो उनकर मैनेजर है ना, तेन सट्टा लगाएगा पैसों से। ताहू मतलब चस्का टाइम का। उहे पैसा दे, उहे पैसा लगा के उहे हार जान भाई, मतलब ऐसे जैसे चलत रहा, मतलब, हाँ। स्कैम हो जात रहिस। इतना स्ट्रगल रहिस लाइफ में। हाँ, मैं तो भयंकर 1 महीना लगातार ढलई में गया भाई, एक ठो पेट्रोल टंकी में। तोला का बताऊँ मैं, मतलब पूरा बेलचा मरे चला 1 महीना लगातार बोला, मतलब काम मिलना चाहिए इस। मोर घर में मोला सीधा बोलथे मोर पापा, ते कहीं भी काम कर, मतलब ते 2000 में काम कर, 3000 में काम कर, लेकिन ते काम कर, घर में बस मत बैठ, ना ते मोला जिंदगी में कहूँ पैसा मत दे। मतलब लोफर टाइप के घूमबे, दुनिया भर के नशा वशा सीख जाबे, तेकर ले ते काम कर भाई। तो छत्तीसगढ़ में तो उल्टा होथे ना, मतलब ज्यादातर लोग मन अभी नशा, और का का नशा आ गे अभी, अंटा गोली आ गे, हाँ, फिक्स करत हे। सनन वनन आथे ना। अब मैं से दिन नहीं सीखे हूँ, मतलब का शुरू से मोर पापा ल देखते छो मैं पियत खावत। एक बार मोर पापा ना पिए रहा, ये धर रहा है गा, वही गोली धर रहा है, खाए वाली से, और गोली रखी, खा डरे हूँ, चीत, पूरा रगड़त गोड़ वोड़, मतलब, नींबू मुड़ा, अरे, का उठबे, सीधा उठे हूँ फिर 2-4 घंटा बाद ना, ऐसे हुए, हाँ। तो नशा वशा नहीं करस? नहीं, कुछ नशा नहीं भाई मोर। हाँ। नशा वशा कुछ नहीं करा मैं। गाँव अगर गाँव के मन के गाँव तो छोटे छोटे लइका मन पूरा दुनिया भर के नशा करथे। और नशा भाई जेकर मन खुद खाए के पिए के साधन नहीं है, तेने मन ह, मतलब नशा करत हे, 200 रुपया कमात हे, लेकिन नशा इतना, अउ घर मन के भी ओकर मन, मोर घरेच के बाजू बाजू के लइका मन दुनिया भर के नशा करथे। अब बहुत पता है, ओकर घर के मन ला एक बार बता भी रहेन कि तोर लइका पीथे खाथे ऐसे करके, मोर लइका पियत तोला काय किथे? ठीक है भाई, तोरे लइका पियत ती जान गा। अब आप मन इन्फ्लुएंसर भी है, तो इन्फ्लुएंसर मन के कुछ जवाबदारी भी रथे का? कि जैसे अब कोई अगर कुछ होत हे हमर छत्तीसगढ़ में, तो केवल नाचा गाना ना करके थोड़ा सा आवाज भी उठाना चाहिए। हाँ, मैं तो जेन टाइम वो पेड़ वेड़ कटात रहिस ना, हसदेव जंगल है, तेन टाइम में बहुत वीडियो बना रहे हूँ, पता है। और जेन मन तो ये मन अभी चुनाव उनाव में प्रचार नहीं करे, लड़की लड़का मन जेन मन वीडियो बनावे, हाँ भैया, एला वोट दू भैया, ये मस्त काम करथे भैया, ऐसे ही के। तेन मन ला मतलब भी बोला होगा, मतलब है, जब ते दूसर बर वोट मांग सकते, तो ये सब चीज में बोलना चाहिए ना तोला, है, जतना टाइम तोला सही में बोलना चाहिए। अब बोलबे त का, का पूरा फैलत जाही तोर माध्यम से का, लेकिन हो सकथे ना, मतलब ज्यादा संख्या में देखी, ज्यादा संख्या में जाही तो कुछ होही। तो ये मन ला बस गा, नेता मन के गा, हाँ, ये भैया आज यहाँ आने वाला है भाई, ये भैया के यहाँ आगमन होवत हे, बस। का मिलथे, मतलब युवा नेता बने बने टुरा मन ह, साला मन ह। गाँवेच के भाई इतना युवा नेता तोला बतात कहाँ, रोज ओकर स्टोरी लगाही ना रोज। हाँ भैया जिंदाबाद, आज ये भैया के यहाँ आगमन हे, इसे भैया एकदम शुद्ध हिंदी में लिखही। हाँ, मतलब वही पढ़े लिखे के दिन में लिख पढ़ नहीं सकत रहिस हे, अब लिखे के बर एकदम शुद्ध हिंदी में, हमर आदरणीय भैया, ऐसे ऐसे ही। देखबे ते न लेहे लगथे भाई, का आदमी यार, ऐसे करके। गवर्नमेंट मतलब भी देना चाहिए, बहुत सारा चीज में ध्यान देना चाहिए। मतलब सरकार, मतलब बहुत जगह तो सिग्नल देखबे ना, ऐसे, रायपुर के सिग्नल। हाँ, पैसे रहिथे, पड़े पड़े रहिथे, मतलब कुछ नहीं, सबो कोती ले खुल्ला हे, चारों कोती ले, हाँ, कोनो आत, कोनो जात, कोनो आत, कोनो जैसे उद्योग भवन वाला ही, आगे वाला चौक, ये वहाँ मतलब सिग्नल कोई भी रहथे, कोई भी जाथे। हाँ, कोई भी, कोई भी। सिग्नल खुले, कोनो कति खुले, जेकर जेतिक जाए के मन और जेन जगह सिग्नल के ठिकाना नहीं, तेन जगह मोर ऑनलाइन चालान कट गे ले। हाँ, कहाँ चल? ये दे वीआईपी रोड में फुंडहर चौक मेरा। हाँ। कुछ नहीं भाई, वो मेरा तीन तीन सवारी जात हे, टूरी टूरा धर के घूमत हे, कुछ नहीं। मैं अकेला आत हूँ कोंटा कोंटा। कोन मेर ले कैमरा कैप्चर कर लीज रे भाई है। अब तोला मैं बतात हंव, मोर चालान करीब ना, मतलब ना, ओमे ले मैं 10 बजे गे हूँ अउ 10:02 मोर में मैसेज आ गे। भाई, इतना फास्ट काम, मतलब, ये तो देखा भी दूँ, ये ला, ये आए हुआ ऐसे में तो फोटो उद्योग भवन में तो 1 घंटा में ही एक आध 2 लाख कमा लिए। कमा लिए, हाँ। वो मेरे के मोला समझ नहीं आइस, मैं खुद कई बार गे हंव, बीच ले नहा के वहा के गे हंव, लेकिन कटत नहीं रहिस, कोंटा कोंटा आत हंव मैं। भाई, कैसे टाइप के कटिस हे, अउ इतना फास्ट में काय मैसेज आथे, इसे कहत हंव मैं। अउ फोटो डोल देखत हंव, बाप ददा के नाम पूरा, एकर पापा के नाम हे, अउ भैया हेलमेट नहीं पहिरे, तेकर चालान कट, नहीं पटाया भाई। पूछे हंव, मतलब, मैं स्टोरी लगा रहे हंव, भाई, चालान कटे यार, पटाना चाहिए कि नहीं पटाना चाहिए कि के? फुल टुरा मन के मैसेज आथे ना, मत पटा भाई, मोर तो, मैं तो हर महीना चालान काटत हंव, ये काटत हंव, ट्रैफिक व्रैफिक नहीं पटा भाई हूँ मैं। बहुत जन बोलथे कि गाड़ी वाड़ी बेचबे तेन टाइम प्रॉब्लम होही, नाम हम ट्रांसफर नहीं होता, हो बेचाही तब बेचाही, अभी रहन दे भाई ऐसे। हाँ, तो का लगथे रायपुर पुलिस ला का एडवाइस दिही? वो भाई सबसे पहली तो यार जो घूमथे ना छपरी वपरी टुरा मन देवी हे मगा। ड्यूक में। हाँ, नया ड्यूक नहीं का, कुछ भी गाड़ी हो सके। नया रायपुर में घूमत रहिथे, फुल मटका मटका के कुला मन ला, तेन मन ला थोड़ा पूरा पता है भाई, नंबर दिखत हे, सीधा ते एक घाव वार्निंग देना का मतलब का, ओकर दाई ददा ल बुला, वार्निंग दे भाई, दूसरा घाव होही, सीधा गाड़ी जब्ती भाई, सीधी सी बात। त वहाँ जे ओकरे आदमी रहिथे पुलिस मन तो, हाँ, अब मतलब वार्निंग देथे, कुछ नहीं, उठक बैठक कराई, हाँ, आज के बाद नहीं करेंगे, फिर तन चले रायपुर को। हाँ भाई, मोरे गाँव के बहुत जन मन रायपुर आ घूमत रहिथे, मतलब कुछ अच्छा ठोस टाइप के करना चाहिए ना भाई। कार्रवाई नहीं करत हे, हाँ। ठोस टाइप के। अब जैसे कि मैं बोलत हंव, सरकार ऊपर मान ले, जब मैं बोलत हंव ना, मतलब सरकार ले सब चीज करना चाहिए सही के, तब बोलैया कम पड़ही, ओला डिफेंड करैया ज्यादा ही। मतलब मोला बके ला जी चार जना, ते कैसे उसे बोलत हस ते बीजेपी ला, मतलब पहली तो कांग्रेस के सरकार घलो कैसने रहिस हे, तब काबर नहीं बोले आज? अरे भाई, ते ओला ते अपन बापे बना डरना ते है, चला ते जनता है, तोर काम है भाई सवाल उठाए के, कहीं काम नहीं तेला ते बोल गा, दे काम नहीं होवत हे, दे काम ला करना चाहिए सरकार ला, त ओला छोड़ दे भाई, मतलब जेन बोलत तेकरे ऊपर चढ़ जी। ते कैसे उसे बोलत हस ते, हाँ, हैं, अतना त करत, अरे भैया मेरे हैं, मतलब बोलना का तोर बोले का अधिकार है भाई, हैं, ते कहूँ तिही ओकर ला चाटे ल धर ले, त तो कामे कहाँ होई गा, हैं, भगवान बना डरे तोला, तोला। ऐसे ऐसे तो साले युवा टुरा मन भरे पड़े हैं। अउ छत्र छाया वाला बात आ जाथे ना। हाँ, 250 रुपये रोजी में गीच, फुल भन भन गाड़ी निकाले भैया, नाश्ता वास्ता नहीं, एक पौवा मिलिच, हो गे काम गा, का है। काम उम बने कर गा, कोई यही नहीं है गा, काय ओकर मन के पीछे लगे से का मतलब भाई? कैसे कैसे रहिथे पता टुरा मन, अब जैसे कि एक आध झन नेता ओकर पहचान के, त ए मन के ये सोचथे कि मतलब, "अबे, मोला ये जानथे," ऐसे मतलब का भाई, ओला तोर जरूरत हे, तोला ओकर जरूरत नहीं है। वो जब तोला पकड़े त ते 10 झन ओकर बर आदमी सकेलबे, ऐसे वो मन भी प्लानिंग से रहिथे ना। अउ ते का समझथस, "अरे भाई, मोर तो अनुज शर्मा से पहचान है भाई।" का मतलब, बता ना, बुला ले कोनो मेर कहीं होवत ते, नहीं आवा भाई, काबर आही गा वो, तोरे बर थोड़ी काम है भैया, तोरा सन तो साला 100 आदमी है। अनुजे शर्मा धरसीवा कोती के भट्ठी ला, मतलब, शुरू शुरू में आया चुनाव टाइम का, मैं हाँ ये भट्ठी ल बंद कराहूँ पर्सनल, मतलब कुछ होवय चाहे मत होई, हैं? अउ तो चुनाव को तो ज्यादा भीड़ रहिथे, हाँ। अब तो अउ सरकार ज्यादा भट्ठी खोलत हे, जैसे गांव में भट्ठी रहिथे, तो भट्टी खोलत हड़ताल हे। चलत हे ना। हाँ। वो कुछ भी हो जाए, गवर्नमेंट ह जब सोच ले खोलूँ, ये तो खोली, जो तो खोली। जो करे हे। मेन इनकम है ना भट्ठी से ओकर, कैसे करी? तो और का का काम करना चाहिए सरकार ला अभी? पर वही का स्कूल उस्कूल में ध्यान देना चाहिए, अस्पताल अस्पताल भी अच्छा से कर सकते, जैसे कि दो तीन गांव के बीच बीच में एक बढ़िया सा अस्पताल बनाना चाहिए, पढ़े लिखे लइका मन ला उहें ते नौकरी देगा, जेन मन डॉक्टर वाक्टर बने बने तेन मन ला अच्छा डिग्री उग्री देख के मतलब देगा। लइका उइका मन, लड़की उड़की मन जैसे कि नर्सिंग वर्सिंग करे थे, मतलब रायपुर आए लगथे जॉब बर, आसपास के गांव मन में करही गए, सुविधा भी मिल जी गांव के मन ला। अब ऐसे तो नहीं है भाई कि काम नहीं हो सकी, हो सकथे भैया, तोर पास पैसा है, पावर है, सब चीज़ है, कैसे नहीं करा सकबे ते हैं। हॉस्पिटल तो भी खर्चा भी बहुत आथे ना, कुछ भी काम आ जाता। अभी मोर पापा के एक्सीडेंट हो रहिस हे गाँव में, वो मैं करे मेरे के हड्डी टूट गे रहिस हे, तो रायपुर लाए हंव, तो मतलब प्राइवेट हॉस्पिटल में खतरनाक होइस भाई मोर साथ। रात के मतलब 8 बजे लाए हंव, ठीक है। अब वो मतलब बोलथे भाई यहाँ तो आयुष्मान वायुष्मान कार्ड सब बंद है, मतलब सब अस्पताल में बंद है। किसे मैं बहुत झन ला भी फोन कर करके पूछूं दूसरा अस्पताल में, सरकारे पैसा नहीं दे भाई, आयुष्मान कार्ड मन के एक साल से त का कौन ह चलाही ऐसे करके। अब वो अस्पताल में मोला कैसे बोलिस पता है, ते भाई रात कन बस रख ले तोर पापा ला, अगर तोला तोर पास दूसरा अस्पताल होही त तेहा लेके जाबे गा दूसरा अस्पताल, महिला तोला मात्र दवाई बस के खर्चा लगही किस अस्पताल वाले ह। मैं सोचेंव 2-4 हजार के दवाई लगही, रात भर ही लगथे, सुबह कन तान एकदम सीरियस रहिस त रातेच भर में 25-30 हजार के दवाई। मतलब मैं ही लान जाऊँ, लानत जाऊँ, काय ऐसे दवाई लगा भाई, समझ नहीं आए। अब तन वो लोग बोले होंगे कि ठीक है भाई, मैं दूसरा जगह लेगहूँ, डिस्चार्ज करहूँ, इसे करके 30-35 हजार के डिस्चार्ज बिल बना दिस ले। मतलब मोर पास पैसा रहिस हे भाई, 80-85 हजार रुपये मोर अकाउंट में मैं रखे, काम वाम कर रहे थे, 250 रुपये बच रहा है भाई, बिहनिया कन गेंव त ले। मतलब एक रात में, और ऐसे बोले रहा है रात कन, मात्र दवाई बस ही खर्चे लगही भाई, तान लेके जाबे के ले। तो ओकर नाम से वीडियो नहीं बनाए का? काय वीडियो बनाओ भाई, वो साला बड़े आदमी भैया वो मन है, जब पैसा ले नहीं दे का गवर्नमेंट है, तब वो मन है उन्हें, जबकि वो अस्पताल में ना मुश्किल से पाँच झन मरीज रहिस होही, वही आयुष्मान कार्ड की वजह से कोई कौन जाही भाई प्राइवेट अस्पताल में? और सरकारी मन में तो इतना लंबा लाइन, जब प्राइवेट हॉस्पिटल मन बंद हो गए, त सब के सब अब सरकारी में पेलही गा है। तब आगे आप मन के फ्यूचर प्लान का है कंटेंट ला लेके? अभी कंटेंट वंटेंट के भाई, मोर तो मैं सही बतात हूँ, ज़्यादा इच्छा भी नहीं हुआ है, काबर कि ना ते ह मतलब डालत रहिबे का, वीडियो डालत हस, कंटेंट डालत हस, अच्छा अच्छा, लेकिन वइसने लाइक वाइक नहीं मिले, तान फिर मति भ्रष्ट हो जाथे का मतलब है। अब भाई लड़की मन के देखबे ना, मतलब का मजा नहीं है, तो साला इतना फॉलोअर बढ़ते ऊपर बढ़ते ऊपर बढ़ते जाथे, समझ नहीं आए है। रील है, मतलब जैसे कि यूट्यूब में भी देखबे ना, वही डौकी डौका वाला मन के रील में है, 5-6 साल के ते मेहनत करत हस, कुछ नहीं है। अब वो कल क्या बिहाव के दू ठक ब्लॉग डालिस, ओकर सीधा चैनल मोनेटाइज हो जी एक के बार में। हाँ, दू वीडियो में बिहाव डालिस तो काय मजा आथे पब्लिक ला, 5-5 लाख व्यूज, 6-6 लाख व्यूज भाई हैं। और कमेंट भी इतना पॉजिटिव कमेंट ना, जैसे कि अब रील भी डाले है, 1 लाख लाइक चल दे, मान ले जाए, और वो 1-2 हजार एक कमेंट है, एकदम नाइस भैया भाभी, ये मतलब भाई जाना न आते हैं। और पूरा ऐसे ऐसे अवते बने सन बना दे तो साला 4 दिन बकैया बाजी है। अबे का वीडियो बना दस बे, अरे टूरी मन के एक चीज है, ठीक है, देख टूरी मन के का रील ला, यूट्यूब ला भी ना, टूरी मन भी देखथे, टूरा मन भी देखथे। और टूरा मन के देखबे, टूरा मन खुद नहीं देखा, मैं वो संगवारी ल भेजहूँ, आ चोन ला बे, काय का ला देखबे, ऐसे की दी। और टूरी मन तो ऐसे भी देखा नहीं है, रोगहा का का बनाथे, मतलब थोड़ा अलग कहूँ यूनिक हट के बना दो ना, टूरी मन देख तो समझ नहीं आए। बहुत मतलब बहुत गिने चुने लड़की जेन मन ज़्यादा एक्टिव है, जेन मन मीम वगैरह देखा, तो इन्हें मतलब थोड़ा समझ भी आ जाही। और तान समझ आते हैं तो देख भी नहीं करता, तान तो रीच वही मिलता नहीं हो जाते। और टूरा मन तो मतलब बहुत जन टूरा मन है, काय देखबे भाई, कल टूरी मन के, अबे टूरी बनाए बे, ये देख देख एक चालू हो जी, उसने रहिथे भैया टूरी मन। टूरा मन के मेकता नहीं कि देखा? टूरा मन के मेकता नहीं ना, मैं खुद मोर संगवारी मन के भेजे रहा हूँ ना, कहीं मैं देखा यूट्यूब डाला हूँ, तन भेज दूंगा टूरा मन के। अब कई बार ओकर मोबाइल देखा ना, सीन भी नहीं हो रहा है भाई, ले। वही मेरे मैसेज दिखाया ना पूरा। अरे वही ब्रेकअप ले ज़्यादा हर्ट होए वाला स्टोरी रहा होता, तो भेजे तो देखा ही नहीं का, इससे रहा है। का अब दूसर से का उम्मीद रखबो भाई हैं। शुरू शुरू में तो साला बाप के मोबाइल में यूट्यूब चैनल चालू करके, मतलब ये करके चैनल वही में चार गाँव पाँच गाँव देखे ही चला है। वो पहली ज़्यादा ये रहिस गा, अभी तो मोला नहीं लगे भाई, अब तो मैं नहीं कर सकूँ, इसे भी लगथे मोला। हाँ, मतलब डालत हे तेनो ना, कंटिन्यू डालत हे ना, वही टाइमिंग में आता, ठीक है गा। अब एक बार कहूँ दिमाग ले उतर के तान मजा भी नहीं आए। इंस्टाग्राम समझ जाथे न, भटक गए लड़का के। हाँ, इंस्टाग्राम समझ जाथे, हाँ, एकर हो गए भाई, एकर काम ऐसे करे। मोर में तो जैसे कि ना, मोर में रीच नहीं आना ज़्यादातर ना। ये इंस्टाग्राम में तो एक झन लड़की, एक झन का मायरा यादव, इसे मायरा यादव इसे करके वही देखबे, देखे ओकर ऊपर में करीब ना 6-7 ठो वीडियो बना, सब मिलियन में गए ना, मिलियन में उसे ये रीच नहीं आई, ओकरे पर वीडियो बना देता हूँ। रोस्ट कर देता सही ला। हाँ, रीच आ जाते। हाँ, रीच नहीं आ, मतलब ना कोई भी लड़की उड़की, मतलब मोला ना कैसे ना टूरी मन ना शायरी वायरी बोले ना, मोर माथा सरक जाते मोर। मतलब का प्यार मोहब्बत वाला, मतलब ना वो होय नहीं ना, जानबूझ के ड्रामा और आंसू आंसू निकाल के। मैं तान में बना, मोला इतना टूरा मन ओकर वीडियो भेजथे, भाई एक बार बनाना भाई, ओकर कमेंट में जाके मोर आईडी मेंशन करे करे थे, भाई एक बार रोस्ट करना भाई, इसे की। अब ये भी लगथे का मतलब कहीं कहीं कुआ दी भी इसे की, लेकिन मैं गाली वाली नहीं दूँ भाई, ठीक है का। एकदम सही बात बोलथस, लॉजिक। थोड़ा सही चीज में लॉजिक में बोल देवे तो थोड़ा ठीक है का। ठीक है, तो बहुत बहुत धन्यवाद, टाइम निकाले हा। अरे आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया, मैं तो कभी जिंदगी में इसने जगह देख, मैं तो सोचे भी नहीं रहूँगा ऐसे, अतने बहुत है भाई अपन बर तो। आगे का है, मैं तो खुद यहाँ जॉब करता हूँ, इला देखा था एक आध साल बर बिहाव होत ले करहूँ, टूरी टारी मिल गे तान छोड़ दूँ काम ला, देखूँ, ओकर बाद खेती किसानी जिंदाबाद भाई। हाँ। थोड़ा रायपुर अवई झेलाय नहीं ना मोला रोज के, रोज आ भाई, रोज है। अब मान ले मैं 5-10 साल में रोज गाड़ी म आत हँव, एक न एक दिन तो ठोकाहूँच कहीं मैं। सोच के देख ना गा, मतलब मैं कंटिन्यू 5 साल में गाड़ी में हूँ, कैसे नहीं ठोकाहूँ भाई एक दिन, हैं? दिमाग में उसने चलत रहिथे बात है। अब मैं तीन चार बार एक्सीडेंट हो गया हूँ ना, अब अच्छा एक आध गे नहीं होगा, तेकर सेती अभी अब बस में आबे तो चक्कर चक्कर लगथे। रास्ता तो सीधा है लेकिन। रास्ता सीधा है गा, लेकिन ये यहाँ रोड इतना बेकार आदमी मन सीधा नहीं किथे। अब ते बने चलात हस गा, पी खा आग पेल दी तैला का करे बता ने। अरे तो साला रायपुर में बहुत घांव ऐसे ऐसे होए बा, खुद के गलती रहिथे आदमी के, टूरा टारा आएगा, सट से तिल घुसात गाड़ी ला, तिल बग दी, अबे देख के चलाए दे। अब काय बोलूं, एक बार पता है मौदहा पारा में मैं कुछ सामान छोड़े जात रहे मौदहा पारा सीधा सीधा, चार पांच झन ऑटो में जात रहे ना लड़का मन इसने, सीधा मैं आगू में टेका दे, ऐसे थोड़ा देख दूंगा, और सीधा उल्टा सीधा मोला बके चालू ना, "बे, आँखी नीचे कर, आँखी नीचे कर।" मैं का करंव भाई? अब मैं एक शब्द मन देखत रहेगा मोला, एक घो कुछ बोलो, ई मेरे मोला मारी भाई। हाँ, मैं समझ गया भैया, चुप रहे म भलाई है। अब काज बोला भाई, अब मैं डिफेंड बर भी कुछ बोलते ना, "अरे भाई, तुम्हरे गलती बस।" ओतका ओकर उम्र काफी है। पर गे ओतका। वाह, सट सट मारती जो तो साला ओती बर पुलिस उलिस भी नहीं आवे। मौदहा पारा में तो कत्ता जाम होथे, देखे जो मैं ट्रैफिक वाले भी नहीं रहा कोई पुलिस। मैं तेकर सेती यहाँ ना बहुत बार मोर से उसने हो गए ना, मतलब कोनो इसे सामने से उलझे टाइप के, मैं कुछ बोलबे नहीं करा मैं। मोला मरना थोड़ी भाई मोला है। मैं का बोलूँ बता ना का, मैं अकेला आता हूँ भाई रायपुर। एक झन अपन दाई ददा के लइका, साला कहीं हो गए तो लफड़ा है। हाँ, तेकर वजह से मैं ना कतनो कुछ भी हो जाए, मैं कुछ बोलबे नहीं करा हूँ। सामने वाला, हाँ, गाँव कोनो आ जाए भाई, गाँव तो साला सबले पहले हामी मन, मतलब, अब गाँव का है, बहुत आदमी का गाँव है, थोड़ा पब्लिक है ना, चार पाँच जना तब उछले के चालू कर दे भाई। हाँ, थोड़ा डाउन छाती चौड़ा हो जाथे। अरे बोला, हम मोहल्ला में कहीं होते, दूसर उसर कोती का, जैसे कि सोमनाथ में, सोमनाथ हमर मन के पास पड़थे ना, सोमनाथ मंदिर, फुल टूरी टूरा आथे ना, संडे वंडे, तो हमर तो संडे तो डेली रहिथे, उहें नहाए जाथे ना हमन संडे के। तो वहाँ तो टूरी टूरा आथे का, सेटिंग साटिंग वाला का, कहीं भी की दे, अब अपने एरिया ऐसे हो जाथे का, कुछ भी कही दे भाई, हैं, टूरी टूरा आथे, कोनो टूरा चुरा आथे, चमका दे, कोनो भी ला, अपन एरिया तो टेंशन है, दूसर कोती आथे भाई, हैं, आधा डरे में साला रायपुर आए लगथे। असल ना, वो कती चमका रहा था, तेती निकलथे। एक तो लोग बतात हैं, तो कई खाटी वाले न्यूज़ पता है, सो, मतलब ना, लड़की ना, लड़की लड़का बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड ना, सुबह कन, मतलब, वो 9 बजे को लोग घुमाए लेगे रहा सोमनाथ, रात का 9 बज गे। अब हमर जस्ट घर के सामने में मेन रोड के वो पार ना ढाबा एक ठो, तेन मेर दोनों झन झगड़ा होत रहा फुल। हमन बैठे रहे ना, आगी तापत रहे, ठंडक दिन मारा, त का होत, ऐसे करके हमन ऊपर गे हन, त वो जो लड़की ना, वो रोवे ना, "भैया देख ना भैया, सुबह कन के ला ले भैया, मोला 9 बजे के भैया, वो घर नहीं छोड़ाऊँ किथे भैया," ऐसे की के। त लड़का ला, "तो का हो गया भाई, काबर नहीं छोड़ा था?" जैसे की के। त इहें कराए ना रायपुरेच के, लड़का लड़की दोनों जन रायपुरेच के। त लड़का का कहे, "मोला बदला लेना है कर से का ले?" "अरे, तू बदला लेना त घर कोती जाके बदला लेना, ते साला त रोडेच में बदला लेबे का ते," ऐसे की के। अउ त लड़की भी पूछन, मतलब, "लड़की किसे का है वो?" मतलब, ओला मारे वारे ना, मतलब, संगवारी वारी मन मार दे दू तीन झापट का लड़कल का, मतलब, छोड़ा तोड़ा नहीं, जैसे वैसे करके, तो टूरी किसे का, "नहीं भैया, अच्छा है भैया, है भैया, लेकिन पता नहीं भैया, आज का हो गए भैया, मोला छोड़त नहीं है भैया।" हाँ, वो रोए ना, मतलब, तन ओकर बाद ना, मतलब ना, ओकर भाई ल फोन लगाए ना, वो लड़का को ओकर पापा ल फोन लगाए, मतलब, "तोर लड़का ऐसे ऐसे करत हे भाई," ऐसे त ओकर भाई ऐसे एक झन, अब ओकर भाई है, "एमन मत मारा," कि काते साथ दू तीन झापड़ दे दीच अपन भाई ला। अबे, एकदम मतलब हे गा, अब वो मार दीच। तनी मतलब, ताऊ मामा ला दया लगे दे, "अरे भाई मत मार भाई," ऐसे ही हमन अउ खेल धलेन। ईच मन मत सोट साट दा ऐसे की के। अउ मतलब ओकर भाई एकदम मतलब तन डायलॉग बाजी फुल ना, "अबे तू ला लिया है, तू छोड़ नहीं रहा है इसको, दे रायपुर लेके रहा होगा, तेरे को छोड़ना चाहिए ना।" त अउ लड़की घलो काय काथे, "एकर भैया बने, मैं एकर भैया संग चल दूंगा।" ते दोनों जन ओती जाके सोट साट दी त तोला, हैं? ओकर बाद तहन लड़की ल पूछन गा, मतलब, "ते तोर कोई कांटेक्ट है, तोर भाई, मतलब, दे, तोर भाई के नंबर दे सके?" त लड़की अपन भाई के झन के नंबर दिसे बा। नंबर दिसे, त ओकर बाद वो नंबर दिस ना, मतलब, त ओला फोन लगाएन कि, "भाई, ये तोर बहिनी से शायद एक झन सताए रहिसे, मोर बहिनी ल तोरे घर रख ले रात भर गाड़ी में।" अउ तनो लड़की ल पूछे, "हाँ, मतलब, तोर भाई ये किथच?" अब शुरू में का कहते, मोर, मतलब ना, मोर भाई नो हरा, मोर ना पड़ोसी हरा, लेकिन मोर भाई से भी बढ़ के कहते ले। शुरू में इसने का, मोर भाई से भी बढ़ के एक बार में आज गात हे, ले फोन लगाए हन, त मोर बहिनी रात भर तुंहरे घर रख लगात हे। अरे भाई। मैटर सॉल्व नहीं हो रहा है। मतलब ना, लड़का अच्छा दिखेगा, मतलब एकदम ठीक, और लड़की स्कार्फ बांधे रहे। अच्छा, लास्ट तक स्कार्फ नहीं। हाँ, ओकर बाद लास्ट हम खोलिस गा वो। अब भाई, ऐसे, मतलब, एकर बर झगड़ा करत हन भाई हमन है। मतलब, सोचन का, मतलब, नहीं सुंदर दिखत रहिस। अरे, वो तो अजीबे टाइप के, कम सिकन्नी उकन्नी टाइप दिखत रहेगा। मतलब, ऐसे नहीं बोलना चाहिए का ककरो बर, लेकिन जेन हिसाब से वो, मतलब, बिहेव करत रहा, तेन हिसाब से गा। और टूरा ल भी भाई, का तोर शौक है भाई, टूरा का, टूरा भी मतलब ना, मतलब तन माफी मांगे बाद में, मतलब, अरे भाई, मैं का सोचत रहे, मोर समझ नहीं आत रहिस यार, मैं गलती करत रहे यार, मोर लड़की अच्छे, अबे भाई, का तोर बुद्धि है भाई। तन एक झन ला ओकर कोई ना मामा वाला लड़का ना, ते नहीं से बे, तो ओकर आधार कार्ड के फोटो खींचन, तब ओला भेजेन रात कन 11-12 बज गे रात कन। अब भयंकर जन सकला गे रहा मेरा। ठीक है फिर, धन्यवाद टाइम निकालने के लिए, पॉडकास्ट में आने के लिए। अरे धन्यवाद आप मन के भैया है, आप मन बुलाए आ रहे हैं।